बहुत बढ़िया प्रश्न, बढ़िया प्रश्न, बढ़िया प्रश्न। बैठो ना, बताओ। एला कहिथे बैठक। जब संवाद हो रहा है, आपका समझ लो कि बैठक की शुरुआत है। ये बैठक है, बैठक की शुरुआत ऐसे होना चाहिए। ऐसे नहीं भकर भैया नेता बन के फूल माला पहिने, चंदन टीका लगाए, पाँव परवाए, खुश रहो, जय हो, अउ रेंग दिए। आदान प्रदान होना चाहिए चर्चा के। बहुत बढ़िया बात कहिस, लेकिन ये बात बहुत देर से कहाथे हमर सियान ह। कांग्रेस पार्टी कोनो नहीं पूछिस कि योग्यता का हे। तैं बता, दतका जुवर ले बने हस भूपेश दाऊ, तोर योग्यता का हे, काय करे हस? अतका साल ले तैं विधायक रहे, मुख्यमंत्री रहे, तोर उपलब्धि का हे प्रदेश बर, अउ उपलब्धि का हे हमर पाटन क्षेत्र बर? दारू दुकान ला बंद काबर नहीं करे? कोन खड़ा हो पूछिस? मतदाता ला, जेन दिन मतदाता ये करना शुरू कर दिही, आज तो है मुख्यमंत्री हे, विधायक हे, सांसद हे, जेल भेज दिही, ऐसे कैसे ओकर ददा के राज हे? चुने कोन हे विधायक ला? विधायक चुने कोन हे? सांसद कोन चुने हे? मुख्यमंत्री कोन चुने हे? तो हमर ले ताकतवर हो गे। रोज जेन हमर घर में आके बूता करथे, तेला कहिथन बनिहार। जेन ला रोज बनी देथन, तेन बनिहार हे। अउ 5 साल बर लगाथन, साल भर बर लगाए के छत्तीसगढ़ में हे, ओला काय कहिथे गा? कोनो किसान के लइका होही त बताहू। बनिहार। काय कहिथे? सौंजिया। काय कहिथे? सौंजिया। सौंजिया। जेन ह साल भर बर लगथे, तेला सौंजिया कहिथन, अउ जेन 5 साल लगथे, तेला बड़ा सौंजिया। त इहाँ 90 ठन सौंजिया बनाए हे छत्तीसगढ़िया मन, बनाए कि नहीं बनाए? बनाए हे। सौंजिया आय कि नो हे? अरे। त सौंजिया ला लाल आँखी देखाही मालिक ला, कि मालिक वाला काम ला जोंगही। खंती खार ला जोत के आबे, डबरी खार ला जोत के आबे, पीपर सही जोत के आबे, कहिथे कि नहीं कहा? हाँ। एला नहीं जोता मालिक, अइसे कहि देथे का? नहीं कहा है। जेन दिन ये भाव मतदाता के बीच में आ जाही, मुख्यमंत्री अउ प्रधानमंत्री से बड़े ये देश के आम जनमानस होही, अउ जेन जनता किही, तेन बूता करे ल लगही हो। अउ ये सरकार डॉक्टर साहब के जेन मंशा रहिस हे कि ग्राम सभा ला पुनर्जीवित करके ग्राम सभा तय करही कि ये गांव में का होही, हमर ब्लॉक में का होही, हमर प्रदेश में का होही, अउ हमर देश में का होही। ये तय के अधिकार यदि कोनो ला, तय करे के अधिकार यदि कोनो ला हे, तो वो मोर गांव के आम जनमानस ला हे, जेन बताही कि मोला लइका मन बर बड़े जान स्कूल चाही, मोर लइका मन बर कॉलेज चाही, मोर लइका मन बर खेल मैदान चाही, मोर लइका मन के रोजगार के केंद्र रही, मोर गांव में शराब दुकान नहीं चाही। एला तय करही मोर गांव के जनता, मोर आम मतदाता मन। अउ बात ला लेकर के जोहार छत्तीसगढ़ पार्टी आगू बढ़े। आजकल तो नवा चलत हे चलन। कब ग्राम सभा, सरकारी ग्राम सभा शुरू हो गए हे, कलेक्टर तय करही ग्राम सभा गांव वाला मन कब करही तेन ला। ये हत्या हे ग्राम सभा। ग्राम सभा ला पुनर्जीवित करके, अउ खास तौर से महतारी बहिनी मन ये डर में ग्राम सभा में नहीं जाए, काबर कि सांझ के बेरा ग्राम सभा होथे अउ लाल पानी बिना ग्राम सभा नहीं होवत हे। कोन गारी गल्ला सुने बर महतारी बहिनी मन जाही? केच महतारी बहिनी जेन मन ग्राम सभा उपस्थित रहिथे, बतावत बहिनी हो? नहीं हो, काबर नहीं हो? आधा आबादी हे ना तुंहर। का तुमन ह चूल्हा बारे बर अव, भात रांधे बर अव, बर्तन मांजे बर अव, अउ हाथ गोड़ चपके बर अव? लोग लइका तुंहर मन के नो हे। गुड़ाखू घसत हे, दारू पियत हे, गांजा पियत हे, गोली खात हे, अउ हगन के पूरे पुअर दाई महतारी गारी देवत हे। तय करे के अधिकार तुमन ला हे कि नहीं हे? जेन दिन महतारी बहिनी मन ग्राम सभा में आना शुरू कर दो, ये जो दारू पी के मरद जात मन निर्णय लेथे, वो निर्णय लेना बंद हो जाही अउ सही निर्णय लिए जाही, बिना पैसा के निर्णय लिए जाही। कोनो उद्योगपति ला एनओसी दे के काम नहीं करना। तो ग्राम सभा ला पुनर्जीवित भी करना हे। अब सियनहा किहिस कि विधायक बने बर अहर्ता का चाहिए, बिल्कुल ठीक सवाल हे। यही सवाल हर जनमानस में भाजपा और कांग्रेस ला भी पूछे जाना चाहिए। अतका हिम्मत पैदा करो कि राष्ट्रीय राजनीतिक दल मन के जेन प्रत्याशी बन के आए, ओकर जोन बड़का नेता मन आथे, ओमन ला खड़े होके ये पूछो, तैं टिकट दे हस, एला का सोच के टिकट दे हस, का अहर्ता ल देख के टिकट दे हस, एला पहली आम जनता में बता, तेकर बाद वोट ला मांगे के काम करबे। जेन दिन ये ताकत अउ हिम्मत आ जाही, तेन दिन न केवल छत्तीसगढ़ बल्कि भारत देश में सिरतोन में लोकतंत्र स्थापित हो जाही। सिरतोन में राजतंत्र, लोकतंत्र के नाम में जो राजतंत्र तर चलत हे, तेन राजतंत्र ध्वस्त हो जाही अउ लोकतंत्र के बाबा साहब भीमराव अंबेडकर जेन संविधान में हमन ला दे के गे हे, वो साकार हो। अभी तो हमर मन तीर एके अहर्ता चाही हमन ला। छत्तीसगढ़ महतारी के छत्तीसगढ़ियावादी बेटा बेटी होना सबसे प्रमुख अउ सबसे बड़े अहर्ता हे विधानसभा के टिकट पाए बर। एकर ले बड़े अभी अहर्ता नहीं हे। माटीवादी, महतारीवादी अउ छत्तीसगढ़िया मनखेवादी मन ला ही जोहार छत्तीसगढ़ पार्टी टिकट दिही। कोनो भी मुंह उठा के आही, तेला टिकट दे के काम जोहार छत्तीसगढ़ पार्टी नहीं करे। चोरहा लबरा मन के कोई काम नहीं हे पार्टी में। शराब देवैया अउ शराब बंटैया अउ शराब पियैया मन के संगठन में कोनो मेर कोई भूमिका नहीं हे। कतको झन भाई मन दारू पियत रहिन, शराब पियत रहिन हे। मैं तो बहुत धन्यवाद देथंव छत्तीसगढ़िया क्रांति सेना ला, जेकर संस्कार से संस्कार